अरे मोरी मैया, अरे बाप रे, बाप रे। अब उठ पाओ, सुबह हो गई। तो सूखती के जाने का अब? बाई को नहीं पता, बाई कहाँ चली गई सुबह सुबह से उठ के? आओ बाई, है तो पहले सुबह से उठ के मुँह धो जाने, सुबह में जब उठूंगी। पता नहीं जो बाई किधर जा सुबह सुबह से। मुँह धो दिखात बाई। यहाँ गाओ। हाँ, कहाँ गई थी बाई? टट्टी होवे गई थी, बस अब हाथ मटे आ गया। अच्छा, तो चाय चढ़ा दो तुम। हाँ, मैं ही बना ले सब। हाँ, नहीं तो तुम बैठ जाओ, मैं बना ले। और जो के अजी ला का काय मैं ये सब को आवे लागो, ठीक है? काय लाएगा? उठ जा, उठ पा, कुल टाइम हो गई, देख कितनी अभी। अबे ना मुझे का। भंसारा होगा, उठ ले का जो काम धंधा देख ले, सूरज सर पे चढ़ो। घाम करे हम दे घाम। तो ये बिल्कुल अकल ही नहीं है। सूरज नारायण मूड़ पे चढ़े और जो सोवे अलग। और दज्जे देख, मैं चाय बना के ले आई अभी तनक में। कितनी ठंड हो रही। अरे, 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 अरे। देखियो, अबे बाई इन्हें उठा के कहीं फेंक कर रहे, मैं देखा जरा। सुनो तो, ओ राम रिया, इतनी काय का परा जी? का पता। सुनो तो, ओ राम रिया, तीन तीन चार चार। अरे, ऐसे रुक जा। अरे, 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 बहुत ज्यादा ठंड में लगी वो जगह में। इतनी ठंड नहीं हुई, देखो छत पे उरैया खड़ी हूँ, उधर बैठ जाओ। नहीं खड़ी, उरैया खड़ी हूँ, हम उठ पाए। अरे देखो छत पे कर तो आई उरैया। सुनो तो ना। सुनो, सुनो। सुनो, देखो छत पे खड़ी उरैया, तो बैठ जाओ। अरे अबे, अबे वो उड़ा दे। भाई तो राम, मुंह पकड़ ले, लो। देखो तो, बसा तो इतने रहे जैसे बिल्कुल महीना से नशा पर होए, 2-3 महीना से। आज गरम पानी करा दे, आज सफल नहीं चाहिए। देख तो भाई, बे अब तक सोवे लगे, ठीक है? और दूसरी बात, बे इतने बसारत का बताऊं, 2-3 दिन से नहीं सफरू। अबे उठो नो ये। अबे नहीं उठो। अब देखियो सुबह से बे उठा, भैंसन में कर जात, फिर शाम के रोटी वोटी खा के फेंपा रहा। देख तो मैं अबे क्या के गई थी कि देखी उठ जज्जी। अबे नहीं उठे भी। रोजा मैं आ रही। बताई कैसे अबे देखो, रोजा बताई। और देखा तू काम धंधा कर ले, टउका खाए को। हाँ, हाँ। टउका जैसे कहती ना हूँ। कह रही ना का? उठ जा। अरे रे। पकड़ाओ तो सामने लगो। कैसे दैया राई आ जा। उठ। ओ, भाई, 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 नहा। भाई। चल नहा। अबे नहीं, हमें नहाओ ने। अबे नहाने महीना दिया अबे। इतनी ठंड नहीं पाई, देख तो हम नहा के आ गए। उठ। भाई। उठ नहीं तो हम खाटा लौट आउब। ठंड लग रही। नहीं बहू। इतनी आज। का भाई? चल पकाई खा। हम सब आई खा, आई खा। फोन ना लो, बस हम लगी। चल ना। हम क्या जो ठंडा ना। ठंड लग रही, रुक जा। ला, पापा, पापा। चल, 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 सब नहीं है भाई उन्हें। एक काम कर, बर्फ को पानी उनसे कह दे, उन जीजी से उनके घर फ्रिज है, सुबह दे दे मैं दो तीन बाटल। ये ऊपर से कुड़ी दे, दाए के, दे ना। रुक जा भाई। भाई, यार, भाई, कब? यार, लग रहा। भाग वहाँ, चल, सफल, चल। अबे नहीं, हम सफल, नदी पे सफल, नदी पे, अबे नहीं सफल। कब सफल लेते नदी पे? हम तो पे सफल ले नदी पे। कहीं ठटरी तो शर्म नहीं आ रही। एक दिना, दो दिना आदमी है तो 10 दिना सुनो। क्या? चल। खाई, ते कह दे के सफल लाओ, कह दे, कह दे। मैं क्या कह दूं? मुँह लेना भी, मेरे पता है कितनी बसा रहा है। चल ना। चल सपा। बिल्कुल नकुआ नहीं दे जा रहे। ऐसे लगे जैसे कोनो सागा हो गए। नहीं सपने, झाड़ो लग रहो। सपा चल। तो रोटी बना ले जल्दी से। हाँ, बन गई। नहीं सपा। अरे बाप रे बाप रे। चल उतार सेट। सेट उतार। नहीं। उतार सेट। उतार सेट। लग रही। तो हमें और लग गई, ते तो हमें चाट लिया फिर तो। नहीं तो जूड़ो लग रहा। ओ भगवान। पापा है, देख। अरे बाप रे बाप! ऐसी नहीं बाऊ आए जाने। एक काम करें, मैं गाँव में से कौन लेकर ले आई, बे फेंक पका के यहाँ सपराएं। दुई में तो कोई नहीं देखा, चा देखे ता चल फेंक मिल जा साथ कौन। और शंकर। अजी तो है ना का तो उठाई, और नहीं देखा। हाँ, हाँ यार। अबे नहीं हुआ। ऊपर आ, ऊपर। अब। हाँ, हाँ। जो कि इतना हमारे घर लो चलो, हमारे लायक है ना दो तीन, अब हम दो तीन दिन का है। अरे यार, फिल्म हो गई यार। अरे सुन लो। हाँ। हमारे घर लो चलो तो हमारे लायक है 10 दिन से ही सब लोग। अबे नहीं जा सका। पहले फिल्म डाउनलोड होई अमरीश पुरी की, तो उके बाद जे। तू पचड़ सास के। का ते की को लायक है जी? हाँ, मुडू की। हाँ, से चल। चलो, लायक हाँ पकड़ ले जो। पहले फिल्म डाउनलोड होई। पहले हमारे लायक हाँ पकड़ो, सपराउन है, चल। अच्छा, सपरा दो। सपत नहीं, सपत नहीं आ गए। हाँ, हाँ। तो बोलेगा। हाँ। कबो नहीं सपरत, कभी भी नहीं सपरत। अपने संग तो आन नदिया में देख तो बूढ़ो आदमी जब से ठाड़े तो मोरे तो सुन रहा है, चलो तना। चले। अरे आऊ पकड़ ले। अरे। ससुर। काहे, कौन पगला लो में आ गई? चलो काम सटाऊं ने अपनो। जोई, जोई। हाँ, जो जा। सास को ना नदिया में सपरत। उठे। उठे। अरे उन ना, ना गंदी करो। ससुर। अबे, अबे, अबे नहीं, हमें भेसन में जाने। अबे नहीं जाने, अबे नहीं जाने। हाँ। सास के कई सपरत नो ना। बाई, बाई। ए, का की बाई है? कल का? सुनिए तो ना, मानने नो ये हुए, सपरा भी ले वाले आए। मारन लगे आओ तो नहीं। अच्छा, सपरा ने है। उठ रे। चलो। अब तो हम मर गए, मर गए। ले चलो, ले चलो। अरे मोरी मैया, अरे बाप रे, बाप ले, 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 पानी ले, पानी ले। अरे कहाँ भगत जा? अरे बाप रे, अरे बाप रे। अरे भाई, माँ हुआ जा, मैं, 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 भाई, भाई। नहवा दो। जो सही का भाई। अरे भैया। अब चल। अब कहाँ है? फिल्म कर ले, डाउनलोड दे। अरे हाँ, हाँ, हाँ। चल, कपड़ा पहन ले। चल, अपन कछु। अब किसको चल, कछु, कछु बना ले, जिया बना ले। खुशी की बात है यार। हाँ। कई कुल देर हो गई, आओ नहीं है? हाँ, मैंने सब्जी भी बना ली, बताओ, कुल टाइम होगा? वो अब गिरवी किसी की आवाज आई थी कछु। चलो, अच्छा देखें। अच्छा देखिए। ओ मत आई, क्या होगा हमारे लायक? ओ मत आई। अरे भाई, मतलब, मैं तो नहीं गए। सब बोलते तो चाहते ही तो 200 हो जावे भैया। उठा, उठा। बहुत गए। अरे राम। इधर जा। अब का करें? बाई, हमें तो लगत कि इन्हें ठंडे लग गई। ओ मत आई, थोड़ा ओड़ा कचुली आया सही तो मुँह लगा है। का होगा लगा? हमें तो उहे नहवा दो जबरदस्ती, हमें सोना तो पतो। ओ मत आई। ओ मत आई। ले भाई, जा कटरी। उड़ा दे, मोरा मुँह देख है का? खा गई हमारे लड़का। कल मैंने कही थी कि सपरावे की, तुम बसात तो? सो खोटा बसात तो, तैं तो नहीं बसात ती। अब भै गओ तोरो मान खरेजे, अब भै गई ठंडक। ओ भगवान, मोर लड़का कहाँ गई जा जीते जी। हो गई? वहाँ लगो। रोबे लगी बे। मैं तो नहीं गा सकता। या सीना को। का रे लड़को, कैसो ना भओ भाई? कहाँ होगा? हमाई बुढ़ापे को सहारो छीन लओ तुमने। मैं आ गओ। हाँ। हत्या लगने। तेने डारो तो सास के पानी। बाद में तेने सो डारो तो, तो पे लगे होता ही। ऐसे कैसे लगे यार? पहले डारो तेने यार। पहले ओए, ते हल्ला ना करो। तो देख ले, देख ले अपन। सांस चलाई। हाँ, देख। आँखें देख, आँखें। सांस तो चल रही। अरे आँख देख, सांस चल रही कि नहीं? अरे सास के नाक में हो। वो देख, ऊपर है, ऊपर है। फूंसत है। फूंसत है? तो जान है। हाँ। गोड़े ओड़े मीड़ दो तना के, ऐसे ऐसे कह दो, ऐसे ऐसे, जल्दी कह दे। अपन मीड़ दे, अपन। अब मरे इंसान को का मीड़ने? कहाँ गए मरे आदमी? सास के जीजा। जीजा, जीजा। न तो हमन के प्राण तो बिल्कुल फांसी में फंसे का। दूध है दे सास को। जीवा, जीवा। जीवा, जीवा। ये हाथ मल, देखबे लगी हमारे लायक, हाँ, खा लेते। माया जी, माया। ओ, हल तो। उड़ा दे, उड़ा, उड़ा दे, उड़ा दे, रुक जा, रुक जा। उठा दो अभी, हाँ, मार बाहर के कोठा में। उठा में, हाँ, तो हमन भगवान नहीं। हाँ, जाकर जान बचा ले। आज के बाद ना वो नती अंजर जो। हाँ। हम तो पूरो घर में महीना भर ना सफाई, लेकिन हमन ना हो, हमन ने तो कह दे। नहीं, ना हो। अरे हल्ला ने कहा, फिल्म लो तो ढंग से डालो, नहीं हो पाए। हल्को भज्जा सास के गोड़े चीरा। हाँ, बता ले। उठ जा, आप सब के हाथ पकड़, के हाथ पकड़। हाथ में गिर तो देता ना। हमें नहीं संभल ले। अरे नहीं संभल रहा, ससुर क्या मार रहा हो? हमें नहीं संभल ले। हाथ में घट्ट देता ना। हमें नहीं संभल ले। हमें नहीं संभल ले। भाई, मेरी संभल ले। अरे कौन नहीं संभल रहा तो? ढाक दे, ऊपर ढाक दे। चल भाई, मैं पा दे। भाई, खा। बाहर के कोठा में ले चलो तो। ना। मैं कहूँ भाई। ऐसे बाप की गोड़ी नहीं मिले खाई। सास को हाले कौन लगाता है? जब बेचा भाई गाड़ी आई, हाँ। यही से बेचा करने पूरे गांव में। के रामकली के लाका के गोड़े को ना मीड़ियो, ना हुआ सपराजो ना को। अरे पहली बात तो सपराजो ना को। है गोड़े मीड़ियो का? आहा। चल गांव में के आ जा।